न्हाचः धयाथें छुं नं संस्था चले यायेत झीत ला छगू आर्थिक स्रोत, बल्लाः आर्थिक स्रोत मदय्‌कल जि चले जुइ मखु। न्हिच्छि हे फ्वं वनाः नं गुलि फ्वं वनेगु। कार्यक्रम महिनाय् छगू लछि छगूलिं मयाःगु जुयाच्वनी। आः थ्व हलिमय् धायेबलय् ला हलिमय् फुक्कं न्यनेबलय् ला वास्तवय् दच्छिया छुं हे मखुसां झन्डै 15 गू 20 गू प्रोग्राम त जुयाच्वनी। अले हलिमय् केन्द्रं छु ग्वाहालि याये फु धायेबलय् अले हानं का पासा सुइके सुइके दु का लिका धायेमाः। अय्‌जुयाः थ्व हे मजुइगु कन्डिसन हिसाबं उकिं आर्थिक स्रोतया खँ। अले मुख्य हानं व नं छु ले धायेबलय् छगू ब्यालेन्स दयेमाल मखु ला। गुलि खर्च दु, गुलि ध्यबा दु। अप्वः यानाः जुयाच्वनी गय् ले धायेबलय् खर्च अप्वः जुयाच्वनी, अले ब्यालेन्स व चाहिँ स्रोत मगानाच्वनी का। न्ह्याबलें नं छुं नं कार्यक्रम यायेबलय् अले लिपा समीक्षा याये, समीक्षा याये का दां थुलि हजार डलर थुसी मगात नि, घाटा जुल धाल, का सुइके नं सुनां सुनां वइत ल्हानाः चाहिँ ब्यालेन्स याये नि। अय् चलन जुयाच्वंगु दु का। अले उकिं थुकी मध्ये आः निगू कार्यक्रम। छगू ला WNO त म्वाका तयेगु। समीर महर्जन भाजु नं थ्यंकः झाःगु दु, वय्‌कःयात लसकुस यानादिसँ। हजुर, समीर जु, छितः झासँ, छितः ग्वाहालि यात। हजुर, ए का, ठीक जुल। अथे, अले आः छगू ला WNO म्वाका तयेगु खँ का। WNO म्वाका तयेगु धयागु माने छु ले धायेबलय् छगू गु आः थ्व अमेरिका दर्ता जूगु जुल। अमेरिका दर्ता जूगु धायेबलय् गुलि दच्छि यंक लछि, दच्छि गुलि गुलि पुलेमाःगु खः, पुलातल, सुंक च्वनाच्वनाः व दर्ता जुयाच्वनी, म्वानाच्वनी का। तर व म्वानाच्वंगु झीसं म्वानाच्वंगु धाये मजिल। कम से कम छगू मिनिमम कार्यक्रम ला तयेमाल। धायेबलय् मिनिमम कार्यक्रम छगू यानाः च्वनाच्वनेगु व नं छगू म्वानाच्वनेगु जुल का। तर झीसं थपाय्‌धंगु हलिमय् हलिं नेवाः दबू धकाः दय्‌काः म्वाका जक तयेगु झीगु लक्ष्य ला खः हे मखु। धायेबलय् थ्वयात न्ह्यःने यंकेमाल। न्ह्यःने यंकेत छु यायेगु ले धाःसा झी आः हलिमय् हलिं नेवाः दबूया कार्यकर्तानिसें कयाः, दुजःपिनिसें कयाः, छिपिं सकसिनं सकलें मिले जुयाः छगू झीगु ठोस कार्यक्रम, ठोस कार्यक्रम दय्‌केमाः। माने उकी सर्ट टर्म आः याकनं यायेगु ज्या, अले लिपा थ्यंकूगु भिजन तयाः यायेगु ज्या। थ्व निगू दत धाये अले तिनि, ओके, अय्‌सा WNO नं छु यायेगु ले धयागु खँ पिहां वइ। थ्व कार्यक्रम मदय्‌क अथे म्वाः जक म्वानाः थथे यानाः गथे गथे वल एडहक धाइ नि। व एडहक हिसाबं ज्या यानाः चले जुइमाः। उकिं झीसं थ्व कार्यक्रम बांलाक हे दय्‌केमाः। अथे दय्‌कल धायेगु तिनि अले छु जुइ धाःसा नि, अले खँ पिहां वइ। हला? अले खँ पिहां वइ, ओके, थथे कार्यक्रम यायेत तःधंगु झीगु लक्ष्य थ्व खः, झीगु आजु थ्व खः, अले सर्ट टर्म थ्व खः धायेबलय् अले गुलि खर्च माः, अले तिनि बजेटिङया खँ पिहां वइ। अले बजेटिङया खँ पिहां वल धायेबलय् झीसं कार्यक्रम यानाः फुक्क व बजेट उठे याये फइ कि मफइ ले सा? मफइगु खःसा कि बजेट चिनं याये माल, मखुसा कार्यक्रम गपाय्‌धंगु खः बजेट मुनेगुपट्टि बिचाः याये माल। उ हिसाबं वनेबलय् अले छु खँ पिहां वइ धाःसा, आः अय्‌सा गन कायेगु ले व ध्यबात? दकलय् मुख्य वटा स्रोत गनं वइ धाःसा। हला? व स्रोत कायेत सुइथाय् नं वने न्ह्यः ला छगू छु जुइमाल धाःसा इमिसं थुइकेमाल का, अय्‌सा WNO धयागु छु? WNO छाय् माःगु? थुकी च्वनाः छु ज्यालगय् जुइ? थुकी झीसं धिमन्यं प्यंगः ग्वाहालि यानाः छु फाइदा जुइ? जितः फाइदा जुइ धकाः बिचाः याइपिं नं दइ, जितः छु फाइदा ले थुकी धाइपिं नं दइ। अथे झीगु कम्युनिटीयात छु फाइदा दइ ले धाइपिं नं दइ। उकिं झीके व हरेक गु क्वेसन त वइ नि, उकिया जवाफ झीके दयेमाः। छगू मनूतय्‌त कन्भिन्स यायेत नं, खँ ल्हायेत नं छगू झीके उकिया जवाफ ज्वनाः झीसं वनेमाः। अथे वनाः का दाइ, जि चाहिँ थन जिमि छगू थ्व प्रोग्राम यायेत नं ध्यबा भचा ग्वाहालि यायेमाल धयाः अथे वइ मखु। अय्‌यानाः ध्यबा कयाः ज्या चले याये नं मज्यू। उकिं छगू झीगु ठोस कार्यक्रम दय्‌केमाल। ठोस कार्यक्रम दय्‌काः अले थुलिया भित्रय् छगू झीसं धाइ नि, दच्छिया न्यंकया छगू कार्यक्रम धाःसा 5 दँ लिपा थथे यायेगु अथवा 10 दँ लिपा थथे यायेगु। थ्व भिजन तयाः झीसं छगू यानाः अले व हे भिजनत न्ह्यःने यंकाः वइत न्ह्यःने तयाः अले झीसं ग्वाहालि फ्वनेत हःपिं। थ्व चाहिँ झीसं यायेमाः। ओके, थुकिया लागि आः झी छलफलया सिलसिलाय् जिं धाइ नि, थ्व कार्यक्रमत जिगु प्रेजेन्टेसन धकाः बिचाः मयासें झी छलफलया कार्य हिसाबं खँ ल्हाये। ओके, थ्वया न्ह्यः वया मेगु लिपा वने। आः थ्व छगू उपाय छु धाःसा जिं गु सिड फन्ड धकाः धया। सिड फन्ड धाल ला जिमिसं न्हापा छगू सिड फन्ड दय्‌कूगु। थ्व झी हलिं नेवाः दबूया स्थापना जूगु टाइमय् सुसु मनूत खः वय्‌कःपिन्सं म्हिचां म्हिचां कम से कम 500 500 डलर तयाः अय् यानाः सिड फन्ड धकाः छगू चिकिचाधंगु दय्‌कूगु। आः व 500 500 गुलि ग्वम्ह मनू, 10म्ह 15म्ह मनूपिन्सं पासापिन्सं गुलि नं तःगु खः, व ला फुइ धुंकल, गुबलय् फुइ धुंकल। छाय्धाःसा कार्यक्रम माल, व ध्यबा नं फुइ धुंकल। अथे व सी थ्वँ नं हानं माल, हानं तल कि तल, अय् जुयाच्वंगु दु का। झीसं आः ग्वःदँ दत थ्व, 7 दँ दत थ्व। 7 दँ थथे यानाः चले जुयाच्वंगु दु का। आः उकिं थ्वयात भतिचा गय् याःसा अःपुइ ले? आः थ्वयात गय् याःसा अःपुइ? थ्व झीसं तयेबलय् दयागु दु। झी थाय् चाहिँ झीत यःगु संस्था, झीसं याये फु याये धयागु दु, उकिं वल तयेबलय् दयागु दु। तर थ्वयात चाहिँ सस्टेनेबल यायेगु खःसा, थ्वयात लिपा थ्यंक चले यायेगु खःसा, थ्वयात चाहिँ बांलाक सलिडली हे झीसं यायेमाः धयागु झीसं। उकिं थुकी जिं पोटेन्सियल सोर्स धकाः धया। पोटेन्सियल सोर्स मध्ये छगू ला सोर्स गय् जुल धाःसा नि सिड मनी झी वया न्हाचः धइथें छगू कन्ट्रिब्युसन याःगु जुल। अले मेगु छगू चिकिचाधंगु छु जुइ धाःसा नि झी WNO ला दुजःत दु। झी गुलि नं पासापिं WNO लय् दर्ता जुयाच्वंपिं दु, वय्कःपिन्सं 5 तका 10 तका गुलि खः, अझ 5 डलर, 10 डलर पिनेगु सिलसिलाय् वइच्वंगु दु। व नं छगू व नं सोर्स खः। अथे अनं वयाः मेगु छु ले धायेबलय् आः झी कचा दु। गय्कि नेपाःया कचा धाल न्हाचः सिजन जू धइधुंकल, झी ला आः 25 गू धइथें कचा ला झन्डै झन्डै दयेधुंकल। धायेबलय् व कचाय् नं वय्कःपिन्सं भतिभति गुलि नं उठे यानादी, उकिया 10 पर्सेन्ट फु ला, 20 पर्सेन्ट फु ला। व केन्द्रया थ्व गु सिड फन्डय् ग्वाहालि यानाब्यूसा उकिं नं भचा हेल्प जुइ, उकिं व नं छगू सोर्स खः। अले अनं वयाः मुख्य ला झीसं माःगु छु धाःसा फन्ड रेजिङया लागि झीसं इन्करेज यायेमाल, कन्ट्रिब्युट यायेत ग्लोबली क्याम्पेन यायेमाल। उकिं व क्याम्पेनय् वनेबलय् वय्कःपिन्त झी WNO त थ्व छाय् माःगु, व बांलाक थुइकाः जक वने फयेमाल। हला? अले अनं वयाः गुलि नं झी नेवाः मध्ये ला, नेवाः ला इन्डस्ट्रियलिस्ट यक्व दु, उद्योगपति नं यक्व दु, व्यापारी नं यक्व दु, नेवाः नां काल ला व्यापारी धाइपिं नं दु। अप्वः मेगु जातिपिन्सं ला नेवाः धाल कि व्यापारी धयाः नं स्यू, व्यापारी धाल ला ध्यबा दुपिं धयाः नं स्यू। खला फुक्कं अथे खइ मखु। तर उ हिसाबं झीसं धायेत्यनागु छु धाःसा झीसं वय्कःपिन्थाय् न्ह्यःने वनाः थ्व WNO या अर्थ थुइकाः, थुइत कार्यक्रम थुइकाः वन धाःसा वय्कःपिन्थाय् ग्वाहालि काः वने अःपुइ धयागु जिमिगु छगू धापू खः। हला? अथे यानाः मेगु छगू छु जुइ फु धाःसा नि, सर्टेन दु नि स्पोन्सरसिप। आः गय्कि सुं नं थ्व कार्यक्रमय् चाहिँ जिं स्पोन्सर याये धयागु। आः गय्कि थन स्वयादिसँ, थुलिमछि वय्कःपिन्सं थ्व स्पोन्सर यानाः ग्वाहालि यानाच्वनादीगु दु। धायेबलय् थ्वयात यानाः थ्व चिधंक अथवा तःधंक स्पोन्सरसिप कलेक्सन यायेगु, व नं छगू सोर्स जुइ फु। अले व बाहेक छु ले धाःसा नि, आः थ्व अमेरिका दर्ता जूगु जुयाः थ्वयात चाहिँ च्यारिटी अर्गनाइजेसन हिसाबं रजिस्टर जुइ, कम्प्लिट जुइत्यंगु दु। व जुल धाःसा छगू छु फाइदा दु ले धाःसा, सुनानं यदि छुं ज्या चन्दा बियादिल धाःसा, व ट्याक्सेसनया नियमय् व च्यारिटी कमिसनत ब्यूगु पति ध्यबा चाहिँ ट्याक्सय् आउट जुइ का। व अय् जुयाः व ट्याक्स बेनिफिट ब्यू धयागु छगू दु का। उकिं आः WNO लय् व नं स्थिति झीगु कम्प्लिट, करिब करिब आः थ्व मे महिनापाखे सायद व सिधइ जुइमाः, व नं छगू सोर्स का। अले आः जिं थुकी च्वये मतयागु मध्ये जिं छगू छु धाये मास्ति धाःसा, जिं न्यंप्यम्ह पासापिंलिसे खँ ल्हानाबलय् खँ गय् नं जूगु दु धाःसा, का जिमिसं ग्वाहालि याये, जिं ग्वाहालि याये, तर जिं ग्वाहालि याये न्ह्यः पहिला छिमिसं गुलि मुंके फु जितः क्यँ, छिमिसं गुलि मुन जिं उलि हे तयाबी धाइपिं नं दु का। थ्व खँ जितः चाहिँ जूगु न्हापा 3 दँ 4 दँ न्ह्यः हे खँ जूगु दु का। धायेबलय् झीसं छु यानाः क्यनेमाल धाःसा वय्कःपिन्त झीसं थ्व मुना, झीसं गुलि फु मुना का, जिमिसं चाहिँ 10,000 डलर मुने धुन नि धाल धाःसा वय्कःपिन्सं का, जिं नं 10,000 तयाबी। अज्याःपिं पासापिं न्यंप्यम्ह लुया वःगु नं दु का। अले आः जिं थन जिं मञ्चय् सःतागु झी समीर महर्जन व अनार दाइयात सःतागु। थज्याःगु विषयलय् अनुभवया हिसाबं खँ ल्हायेबलय् जिं चाहिँ समीरजुपाखें जिं छु आशा याना धाःसा वय्कलं थःगु थ्व झीसं गु फन्ड रेज यायेबलय् स्यूगु गु समस्या खः, अले गु खः, वय्कःया छकूचा अनुभव चाहिँ वय्कःलिसे सेयर यानाः, अले वय्कलं थुइत वय्कःया नं सुझाव छुं बियादी धयागु जिं वय्कःयात चाहिँ थ्व माइक बियादी। वय्कःया आधारय् 10म्ह, उकी 10म्ह फु ला, 20म्ह फु ला, छुं ज्या व छुं ध्यबा कलेक्सन जुल धाःसा, आः थ्व दर्ता जूगु अमेरिकाय् जूगु हिसाबं अमेरिकाया नियमं यदि व उथय् जूगु व गुलि नं मुंगु ध्यबा खः, वयात झीसं गनं इन्भेस्ट यानाः उकियापाखें इन्ट्रेस्ट थ्व झी WNO अपरेट यायेत काये ज्यू कि मज्यू? थ्व ज्याया लागि चाहिँ जिं झी नायः सिजनजुयात थ्व अनुरोध याये कि वय्कलं अमेरिकाय् आः खँ ल्हानादीगु म्वाः। वय्कलं चाहिँ अमेरिकाया थ्व दर्ता जूगु नियम अनुसार, आर्थिक नियम अनुसार छु छु याये ज्यू WNO नं। आः थ्व ला च्यारिटी जुल, धायेबलय् थ्व ला नन प्रफिट अर्गनाइजेसन हिसाबं वनेमाः। आः थ्वयात छु मिले यायेमाः? छाय् सोर्स ला माल, उकिं छगू वय्कःयात थ्व अनुरोध का। उकिं थुकी मध्ये आः सुनां सुनां दां तयादी, वय्कःपिन्सं अथें ला तइ मखु। छाय्धाःसा थ्व ला इन्भेस्टमेन्टयागु खः। कम से कम वय्कःपिन्सं ब्याङ्कय् तयेबलय् गुलि इन्ट्रेस्ट वइगु खः, व ला बी फयेमाल, नत्र छाय् तइ? उकिं व लाइनय् झीसं चाहिँ थ्व छगू झीगु उपाय जुइ फु। थ्व छगू उपाय जुइ फु। अले आः जिं मेगु छगू छु अनुरोध याये धाःसा नि, अथे हे थ्व विषयलय्, आः वय्कःपिं थन छुं नं मखुसां बाछि लिपा थन, बाछि तक थन च्वनादी दयाजु, सिजन जुपिं नं, अले बालजु नं सायद च्वनादी तिनि जुइ। जिं अनार दाइयात न्ह्यःने छाय् सःतागु धाःसा, अनार दाइ लिसे च्वनाः छिकपिं सकलें मुनाः थन च्वंपिं झी इन्डस्ट्रियलिस्ट, झीसं नां स्यूस्यूपिं, भाजुरत्न धयागु फ्यामिली खः, व ला झीसं नेवाःया नामं न्हापांनिसें स्यूपिं खः, श्यामो कापु धाल, अथे मेमेपिं नं झी गुलि नं दु, नेवाः आः जिं फुक्कसिया नां कयाच्वने मखुत। ज्यूसा वय्कःपिं लिसे छकः नापलानाः थ्व विषयलय् छिकपिन्सं सल्लाह यानादी फइ कि मफइ? थ्व जिगु छिकपिन्त अनुरोध का। जि ला कन्हय् कंस वनेमाः, तर आः थ्व ज्या चाहिँ छिकपिन्त त्वःतल धाःसा थ्व विषयलय्, थनया फन्ड रेजया विषयलय् वय्कःपिन्सं का जिं छिकपिन्त ग्वाहालि याये। तर जिं धइथें थ्व यायेगु खःसा वय्कःपिन्थाय् वने न्ह्यः थुलि ज्या, थ्व कारणं छिकपिन्थाय् वयागु, जिमिसं थ्व याये, थथे याये, जिमिसं छिकपिन्त डाउन याये मखु। मखु खँ ल्हाये मखु। थ्व चाहिँ वय्कःपिन्त झीसं धाये फइ कि मफइ? थ्व जिगु वय्कःयात। हजुर। वय्कःपाखें चाहिँ 1 मिनेटया लागि चाहिँ छु हजुर। हजुर।